जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अउ आप मन के हमर अपना टैलेंट सीजी ब्लॉग में स्वागत हे। अउ संगवारी हो, ये ब्लॉग ला मैं अपन घर के छत में शूट करत हूँ। अउ तो संगवारी हो, आप मन ला नीचे उतर के हमर घर के व्यू दिखा देत हूँ। ये देख, ये दे अभी सीढ़ी ल उतरत हूँ संगवारी हो, आप मन देख सकत हो। ये हमर ऐसे देखे जाए तो ये दे एती का का चोलो बोलो रखा है संगवारी हो। अउ ये हमर घर हरे, जेन ह चोरो बोरो दिखत हवय ये दे। अउ ये हमर एक्सेल 100, अउ यहाँ देती मस्त वाला गाड़ी खड़े हे, का कहिथे तइसने गाड़ी। ये हा एक्स ब्लेड हरे संगवारी हो, ये गाड़ी एक्स ब्लेड एकर नाम हे। ये एक्सेल 100, अउ ओती हवय स्कूटी। तो संगवारी हो, ये दे तीन ठन बस हवय रूम, एक ठो, दू ठो, तीन ठो, अउ एती हवय एक ठो, चार ठो रूम। अउ ओकर से पहले आप मन ला बता देथन, एती हमर एलईडी टीवी हवय, जेती हमन ह टीवी उवी देखथन। अउ एती प्याज व्याज रखा है संगवारी हो, एती टमाटर, ये आलू मन ला लेके नाने हन। अउ एक क्रेट में प्याज न संगवारी हो, हमर घर के हर, हमन बाड़ी उड़ी लगाथन त। अउ यहाँ धान वान भरा हवय, अभी धान गर्मी फसल के बेचे नइ हन, त यहाँ रखा हवय। त संगवारी हो, यहाँ आप मन देख सकत हो कि हमर एहे मन माढ़े हे मशीन उशीन मन ह। अउ मैं सिलाई उलाई करथव, त ये इंटरलॉक मशीन हरे, अउ ए ह जेन हे कपड़ा सिलाई करे के मशीन हरे। अउ एती एती कपड़ा मन ला सिल सुला के टांग दे संगवारी हो। अभी आज तो 16-17 जून हरे, त स्कूल ड्रेस पैंट शर्ट के सिलाई चलत हवय। त एदे स्कूल ड्रेस शर्ट पैंट मन ला सिल के टांग दे हव। अउ एकर जेन अभी काज नइ होय, बटन बस लगे हे एदे। अउ सिलाई करत हव एदे पैंट ला, अभी लाइन बंद हे, एकर कारण से ब्लॉग ला शूट करत। तो संगवारी हो, ये छोटे से ब्लॉग पसंद आइस होही त बिल्कुल सब्सक्राइब करहू अउ पूरा देखे करा संगवारी हो, अइसन जल्दी कर वॉच टाइम जेन हे पूरा होही। त संगवारी हो, ये ब्लॉग ला इही में समाप्त करत हूँ। त बाय संगवारी हो, आप मन कमेंट में बताहू आज के ये ब्लॉग कैसे लगिस हे आप मन ला। तो बाय।